बजे लगल नू बिहार हटे पगली आओ जो बहुत अच्छा रिस्पांस 2,05,000। हाँ जी, तो आज बिहार में हर जगह जगह वो बिहार में इहो गाना बजाता। बागी बलिया में देखबे कहीं है कि धमाल मचैनी है जा। अरे कि सुनु हमन के कांड रोज छपे अखबार में कि दौरा के गोली मारल जाला बीचे बाजार में। लइका कहता हर की रंगदारी जदी देखे के बा आउ कबो बिहार में। बहुत लोग हमरा के कहलस मार्केट में कि शिवानी सिंह साथ छोड़ देली है तो तूफान राज खत्म हो गइल हन। शिवानी के साथे 13-14 गो मैटर अभी बाटे, लोग के पता नहीं के बता देता नहीं। आजकल लोग मार्केट में कहता रहे कि शिवानी हो गइल बड़ी हो गइल बड़ी तूफान के। अभी तुरंत अपन रास्ता हल्का सा कज कइनी हमर मय गाना बाजे लागल नू बिहार हटे पगली आओ जो बहुत अच्छा रिस्पांस 2,05,000। हाँ जी, तो आज बिहार में हर जगह जगह पे गाना बाजाता। आउ कबो बिहार में इहो गाना बजाता। बागी बलिया में देखबे कहीं है कि धमाल मचैनी है जा। तो जतियता से हट के हमनी के कुछ अच्छा ही काम कैले बनी जा, ऐसा थोड़े बात बा। रहल बात जतियता के, तो जौन भाई हमारे के जतियता से हमार नाम जनले बड़े पहचान कैले बनी हम, तो जतियता गाना ना छूटी। पासवान समाज के हम निराश ना करब। बहुत जल्द ऐसा समाज के लिए हमार गाना आवता कि बहुत ब्लास्ट करी और ओकर बस इंतजार कल जाता। पासवान के ऊपर कब ले गाना होता है? उहे पासवाने के बात कहता नहीं हम। ई गाना पासवान मैटर हमनी के अगला महीना में दिसंबर में 3 या 4 तारीख के दिन छुट्टी पाका तूफान राज ऑफिशियल पर। अच्छा, एकरा से पहले काफी हिट भय रहा जौन की बिहार हटे पगली, ओकरा बाते आउ कबो बिहार में चाहम कि आउ कबो बिहार में एक बार गाना हो जाए। वो गाना के और हमार सृष्टि भारती के गाना के लाइन बाटे, हम अपन गा सकत हैं ओकरा के। हर कि सुनु हमन के कांड रोज छपे अखबार में कि दौरा के गोली मारल जाला बीचे बाजार में। लइका कहता हर की रंगदारी जदी देखे के बा आउ कबो बिहार में कि बच्चा बच्चा काटा लेके घूमे लो सहडार में। बहुत अच्छा बा। और बिहार हटे पगली भी गाना रो सुन ले रहनी। बहुत अच्छा रिस्पांस मिलल, जना पर 2,05,000 रील बनल बा। बाकी जाते जाते हमरा जनता से का कहल चाहता? जनता से ये कहम कि भाई के गाना बा और ऐसन बात नहीं कि खाली जते गाना हमनी के गाई ना जा। ई तो हम कह के दिखा देने नु। ई तो बहुत लोग बकबकात रहे, अदर समाज लोग जे लोग देखत ओकरा एक माने कुछ थियो लागी। भाई हमारे जब बाणे मैनेजर साहब नरेश जी देख सकता नहीं जे जरिए बने बहुत सारा लोग के फोन आवत रहलाटे कि तूफान अब मार्केट में बजिहन ना, तूफान के अब धीरे धीरे मार्केट गिरल जाताटे, जतियाता गाना से कितना दिन का हो सकताटे। तो उ अपन चाहे वाला के दुश्मन ना कहम, ओकरा के चाहे वाला कहम। ऐसे कि दुश्मन के कह देम तो ऐसे कि उ लोग अगर हमारा पर कटाक्ष ना करें तो फिर हमार मार्केट के जौन हमार जौन लालच बाटे उ ना पकड़ पाइब हम। तो ओकरा के चाहे वाला कहब हम कि वो चाहे वाला खातिर एगो बात कहल चाहतनी कि हम जब जब जौन चीज़ पर सोचले बानी ओकरा पर अमल भइल बानी। हम पीछे हटे वाला लड़का ना है। हमरा के बहुत लोग कहलस, बहुत लोग हमरा के कहलस मार्केट में कि शिवानी सिंह साथ छोड़ देली है तो तूफान राज खत्म हो गइल हन। अरे भाई, शिवानी सिंह हमारा कौन मुहवा ध के थोड़े गवावत रही है। हमारा पास गावे के क्षमता बाटे, मार्केट में गईले बनी पहले से, गावे के हमारा आदत बा। माई सरस्वती के कुछ दिन बताबे ना मार्केट में गावतनी हम। तो वो भाई लोग के ये बता दियल चाहतनी कि तूफान केहू के नाम लेके नहीं खंजियल। आज तक मार्केट में जितना तूफान गईले बड़न आपन भोकल बजौले बड़न, आपन जितना भी गाना गावे नहीं ओकरा में पंच लाइन जब भी होखेला तामार होखेला। ऐसे अभी हथियार गाना भी आइल बाटे, हथियारों गाना। शिवानी सिंह के बारे में कहतनी रौरा, कुछ आदमी विवादित बयान भी देता है कि शिवानी सिंह जब तूफान के छोड़ देली नईखी गावत तो फिर शिवानी सिंह के साथ में गाना काहे छोड़त? तो गाना पहले से गवा गुल तो गाना बना छूटी पहले से गाना जानता ना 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 ना। देखिए जानता हम जानता नहीं, जानता हमार भाई जब दो आक्रोश होखेलन तो हमरा के अतना काबू बा कि हम वो लोग के क्षमता कर सकता नहीं, उनको लोग के समझा सकता नहीं। वो भाई कैसन के भाई के बात लोग ना माने। तो शिवानी के साथे 13-14 गो मैटर अभी बाटे, लोग के पता नहीं कि बता देता नहीं। आजकल लोग मार्केट में कहता रहे कि शिवानी हो गई बड़ी तूफान के गाना ना गईहन। तो भाई लोग खातिर एगो बात कहता नहीं कि जितना दिन हम गाना रोकले रहनी है बस अपना मन से रोकले रहनी है, ठीक नु। शिवानी के साथ में गाना हमने के बहुत जल्द आई और बहुत अच्छा आई बस।
आगे वीडियो कैसा लागल अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइम जा। जय हिंद, जय बिहार, जय भोजपुर।